गब्बर सिंह कह के गया, जो डर गया वो मर गया। गब्बर सिंह कह के गया। हमन नान नान रहेन त ई गाना चले अब्बड़। त गा, गब्बर सिंह कह के गया, जो डर गया वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, जो डर गया वो मर गया। ये बात हे, जे मरे बर डर रहिस नहीं, तेला भगवान नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? सबरी वह जंगल में चल दिस, जवानी से लेकर बुढ़ापा तक समय ल काट दिस बिचारी। ईरी बिछरू चाब देतिस, बाघ भालू खा देतिस। उहाँ कहाँ, उहाँ लाइन वाइन इसने नहीं रहिस, न माटी तेल नहीं रहिस ओ दारी। फिर कोन जनी कैसे जियत रहिस बिचारी, कैसे? अभी एको झन ल कही, "जावो तोर बर जंगल में आवास मकान बना देथन, लाइट वाइट सब लगा देथन, ऊंचे रख," कबे नहीं, वो मर जाही ते नहीं जाए। अउ सबरी माता एके झन जीवन ल सौंप दिस, मरे बर डर्रातिस ते भगवान आतिस कैसे? भक्त ध्रुव 5 साल के लइका अपन दई ल नहीं छोड़े सके ते ह, दुनिया ल छोड़ के भगवान बर वह जंगल में चल दिस। कैसे? भक्त प्रहलाद वह चिता में बैठ गे, चिता में। आगी में बैठही ते बांचही, चल तो गैस सिलेंडर में बैठ के बता ते। वो फोहारा दे ते में प्राण निकल जाही। अउ चिता में बैठही ते बांचिस गा, त मरे बर जे डर्राथे नहीं, त भगवान ओला मिलेच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? ये काली प्रसंग में बतात रहे, मीराबाई जहर ल पी दिस बिचारी, तब ले बांच गे नी, त मरे बर डर्राही ते भगवान ल पही नी पाए ददा। हम तो पांच घांव बांच गे, अब नी मरन। बस सही तो हे गा, पांच घांव घटना होगे। ये फुंडा चौक वाला सब पेपर में छपे रहिसे, न्यूज में, सब गांव में बही गे, ठेंसा गया, कामता प्रसाद। वह उसने न्यूज फैला दे ना, मैं जियत हंव। हम न्यूज वाला मन के का हे? ठेंसाय रहिस गा वो बीएसपी गाड़ी, ये ट्रक वाला। मौसम खराब रहिसे, वो ट्रक वाला अपन मौसम बनाय रहिस। हमन आत रहन वहाँ, हे नी, खैरागढ़ डहा ले कथा ले, फुंडा चौक में आए हन, पीछे ले मारिस वो। हाँ, घूम के गाड़ी। ता चारों चक्का फूट गे, लेकिन छह झन में एको झन ल हमन ला अइसे खरोच नहीं आइस भाई। कृपा हे भगवान के। हाँ, आके बैठे रहेन रात के थाना वाला मन, "यहाँ कहाँ रहू महाराज, चलो हमर थाना में।" उहाँ चाहा वाहा पिए न सुते रहन, हे नी? बिहनिया फेर गाड़ी धर के आइन ओमन अमराय बर। हाँ, ठेंस दिस ते ठेंस दिस, अब हटा न, काला खोजबे। अउ खोजी डारबे त 1500 दिही, तहन त 1500 में थोरे बन जाही तोर गाड़ी। हे नी? अब बीमा वाला बना के दिही किहिस। हाँ, बैठे न हमन चाय पियत, वो जे आए के देखे गाड़ी। गए यार, ये तो निपट गिस होही भैया का। अब हमन आ घूम रहा। उसने कहा जे आए के वो अतका जोर से ठोंका रहिस वो। ट्रक में ठोंका हे ते ह। बई गे भैया, मेरी ही ते निपट गिस होही। अउ वहाँ हमन दे, या, ते कैसे महाराज कथे? ई में त आत रहेन भैया हमन। त कैसे? नहीं, हमन सब झन बने हन। बने हो? ऐसे कहा हे, हव, गाड़ी देखे हमन ला देखे। अउ जाए अउ कहा हे, कैसे बांच गे भैया, उतनी बांचे रहतीन यार। त देख, हे नी, एक घटना। हव, एक घांव मोला चौथिया चल किहिन गा, गांव में, चल न गा, तोरो बेटी बरोबर हे, चल। अब मैं गाड़ी देखेंव, त मिनी बस में पवन पुत्र लिखाय रहा। गाड़ी के नांव पवन पुत्र। अब हमरे बिरादरी वाला हे, हनुमान जी वाला के हमें। अब गाड़ी में बैठ गेंव गा, गाड़ी के नांव भले पवन पुत्र हे, ड्राइवर थोरे पवन पुत्र हे। वो अजरहा मंद पी डारे रहा। वो गरजई माता कर गिस अउ बड़े, बड़े जान पथरा में चढ़ा दिस। भड़ंग ले पलट गे, उहाँ ले खिड़की ल फोर के निकले। उ दिन ले मैं नी जांव बरात चौथिया नहीं। हाँ, दू घांव बांच गे। कैसे? एक घांव कमरौद में बांचे। खल्लारी माता करा, खल्लारी माता वो, चंडी खल्लारी, उही करा कमरौद गांव होथे, सिद्ध बाबा के मंदिर हे, अउ छेरछेरा बरे अइसने, ये दे 13 तारीख के छेरछेरा, त उसने छेरछेरा के दिन गे रहेंव मैं सिद्ध बाबा के मंदिर ऊपर में, डोंगरी ऊपर, खाल्हे मेला लगे हे, तरी में कथा चलत हे, सब बैठे हे, 5 बजे के बेरा हे गा संझाती, लाइन गोल हो जाही कहिके पेट्रोमैक्स ल जलाइन, छोटे वाला ला, गैस वाला, वो खोले नी रहिन, माचिस ल मारिस ते नी जलिस, खोलिस ते वो भभक गे जोर से। हमन कथन अब गैस भभकथे त मेलसा ल फक ले बरही कहाथन। वो कहाँ के बबा, वो तो गैस वाला हे। भड़ांग ले फूट गे, हाँ, पंडाल जल गे, हमन भुंजा गे। उ दिन ले करिया हो गेंव मैं। अब वो कर रहे हंव मैं, अब भुंजाए मछरी कैसे दिखही? महूं ओकर रहे हंव गा। हाँ? पूरा भुंजा गे, बेहोश हो गे। गांव भर के मन सब रोना राही शुरू हो गे। महाराज ल बलाय रहिन, दई कथा बोलत रहिसे, एमन होश हवास से ओला नी जलातिन कहि, पूरा पंडाल जग गे, बेहोश हो गे रे। महासमुंद हॉस्पिटल में भर्ती करिन, अउ वहाँ सूजी पानी लगिस, तहन होश आ गे। त एक झन मैडम आय, अउ मैडम मलहम लगाय, मलहम लगात कहाय, "तुमन कइसे बाँच गेव महाराज? रायपुर में एक घांव गैस फूटिस ते मोहल्ला के मन मर गे, अउ तुमन कइसे बाँच गेव?" "अब भगवान बचा दिस ते बाँच गेन दई," कहे। फेर संझा आइस मलहम लगाय बर, फेर उसने किहिस ओ, फेर केहेंव उसने, "अब बचा दिस ते बाँच गेन हो, अब कइसे करन?" बिहनिया फेर आइस, मलहम लगात हे, उसने कहत हे, "तुमन कइसे बाँच गेव महाराज? वो तो मरिच जाते, मोर दिमाग खराब हो गे।" "कइसे?" "त हमन मर जातेन त तोर करेजा जुड़ातिस, दुखही? ते जरे में नून डारे ला आहे, ते मलहम लगाय ला आहे, है नी?" वो नर्स कथे, "कइसे बोलते हो?" "ते कइसे बोलथस? तमाशा करत हस? इहाँ मरइया ल तोर बोली बचन में मर जाही। कइसे?" बड़े डॉक्टर आगे गा, "क्या हो गया महाराज?" कथे, "इसने नर्स ल मत राख, आदमी हार्ट फेल होके मर जाही एकर।" "कइसे बाँच गेव?" कथे, "अब बाँच गेन त बाँच गेन, अब एकरे हिसाब से मर जान का, इससे क्या होगा? इसके केबिन में मत आना, और भेजबे त मत, ए दारी ओकर मलहम पानी हो जाही, मैं बता देत हँव।" अइसे क्यों? वो मोर डिस्चार्ज के होत ले नी आइस ओ, वो हॉस्पिटल के। हव, अउ अभी अभी कई जगह अमरा जथे, ओकर लोग लइका आ गे हे, अउ अमराथे तब कथे, "मोला चिन्हथस महाराज?" कथे, "तोला नी चिन्हूँ, मलहम लगात रहे तेला, अई उच ला सुरता करे हो," कथे। "कइसे नी चिन्हबे उसने ला, है नी, अंजेरी गोठियाही तेला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए, चार पांच घांव हो गे, बाँच गेंव, अब मैं नी मरँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब पहिली बतात हँव, साल भर के नरिहर मिलत हे। ये धमतरी वाली मन दिन आजो पेले हे मन। पर साल दिसंबर में 7 दिन के शिव पुराण होही उहाँ। कइसे? हव, अउ साल भर बर मोर रजिस्ट्री हो गे, अब नी मरँव। मोला विश्वास हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त ये बात हे ददा। तो शंकर जी, हाँ, बैरागी बन गे, तपस्या में लीन हे। ये अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमला दुचरही। त उपाय ल कोन बताही? एक काम करो, तुमन विष्णु जी कर जाव कि। जम्मो देवता भगवान नारायण कर पहुंचे लग गे। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। कहू का? हाँ, गाय लागही दाई हो। त ये मन ला कहत बालकनी वाली मन ला, कुर्सी वाली मन ला। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे सुंदर। भगवान नारायण शयन करे, लक्ष्मी माता चरण सेवा करत हे, उही कर पहुंचे लग गे कोन मन? जम्मो देवता। हाँ, त्राहि माम प्रभु। कइसे आए हो जी? है नी, वो तो मारत हे गा, कोन हा? काबर आए हो तेला बताओ। तब तो कहे लग गे, का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तौन, अइसे, अइसे, अइसे। वो तो मारत हे गा हमन ला गा। कोन हा? तारकासुर। काबर जी? नाचा देखेन तेकरे बर। विष्णु जी कथे, एकरे सेती तुमन अमृत पिया रहे हो, देवता हो, करम ल बिगाड़ डारे हो। अब का करन महाराज, गलती तो हो गे, ओकर मरना काकर हाथ में? ब्रह्मा जी बताय हे, शंकर जी बेटा होही तेकरे हाथ में मरही। अरे शंकर जी परम बैरागी बन गे, सती माता जल के राख हो गे, शंकर जी बन गे बैरागी। अब भूल के नी करे शादी, कइसे करूं? ओकरे सेती तोर करा आए हन प्रभु, कोई तो उपाय बता देते। विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे। का? शंकर जी के समाधि ल टोरव। देवता मन कथे, त चल न गा, ते टोर देबे। घुसिया गे विष्णु जी, तुमन मोंजरा देव, मैं मरे ल जाहूं। तमाशा करा। कोन हे रे नाचा पार्टी बनाइस देवलोक में? सब झन कामदेव तक नाव दे दिन गा। कामदेव कथे, मैं एक झन थोरे नाचे हूं जी, तुमन नचवाय तब नाचे हन। कामदेव ल कथे, "ते जा, शिव जी के तपस्या ल टोरबे।" कामदेव कथे, "मैं नी जांव, मैं जहूं त मरिच जाहूं।" "हव, मर जबे, जा। दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल देव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "जा।" "मैं नी जांव गा, मरिच जाहूं।" कथे, "मरबे तेकर फायदा बतात हंव," किहिस। देवता मन कथे, "मरही ते का फायदा होही बबा?" हे नी, ददा मरथे त ओकर टूरा बोनस मोनस ला झोंकथे। मरइया सन में थोरे लेग देबे। कइसे? अब मरही ते का फायदा पाही महाराज? तब कहे लग गे विष्णु जी, कथे, "अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही।" सही कथस प्रभु? कथे, "हव।" "तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं," किहिस। देवता मन कथे, "एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस, एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब?" कइसे? ये कामदेव जानत रहिसे कि शिव जी के समाधि टोरहूं त मैं नी बांचंव, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लग गे कामदेव रति, दोनों चले जात हे शंकर जी के दरबार। तग हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कामदेव चले लग गे कहाँ? कैलाश पर्वत। शंकर जी महाराज माला जाप करत अइसने राम के नाम। हमरो गुरु जी दे बेटा राम राम जपबे कहे। कइसे? राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। शंकर जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज माला जाप करत हे, भगवान के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव त गिस उहां नाचत भले नाचिस गा, तपस्या ल टोरे बर नी सकिस। हाँ, अउ तपस्या नी टूटिस नी, त उठाइस काम के बान, अउ शंकर जी के हृदय में चला दिस गा काम के बान इहां। त शंकर जी के हृदय में काकर निवास हे? राम जी के। अउ इहां बान चलिस नी, शिव जी के तपस्या टूट गे, त्रिनेत्र खुल गे। कोन रे मोर तपस्या ल टोरने वाला? त्रिनेत्र चंचल लसा गे कामदेव त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शंकर जी के बीच माथा म आँखी हे, मोरो में हे, फेर चंदन में तोपा हे। अउ जादा गड़बड़ करथे तेकरे बर ढिलथन हम। अब शंकर जी जादा पावर वाला हे, त उद्दे लेसा जाबे, हमर में 6 महीना में लेसाबे। कथा ल बिगाड़ही ते ह कोनो मामूली बात हे वो? विघ्न बाधा करथे ते ह, हे नी? ओ नी बाँचे ददा। भगवान के कथा हे ना, ओ बोलइया कोनो हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल लेसा गे कामदेव, रति आगे भांटो कहे, ओकर बड़े भांटो नहीं होथे। कइसे? दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही, तोर बबा नी बाँचे। दीदी अउ भांटो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांटो कथे, काय नोनी? तोर साढ़ू ले दे, कथे, साढ़ू होय कोनो हो, अधर्म करही ते मोर कर नी बाँचे। भजन कीर्तन ले बिगाड़ी ते मर गे। त हम कइसे करबो? कथे, ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार लिही यदुकुल में। कइसे? अउ ओकरे बेटा बन के, प्रद्युम्न बन के कामदेव जनम लिही, उही तोर पति। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझेस रे। एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथंव, भोले खलखल ले धोले जा शिव जी। कहींच नहीं हे त एक लोटा पानी थे, कम सस्ता देवता हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, जा, एक मन के आगर हो गे, रति माता चले लग गे। हाँ, देवता मन जान डारिन, शिव जी के समाधि टूट गे, चलो शिव जी ल बोलबो। एक झन देवता कथे, नी जान, अब भी लेसे हे एक झन। हाँ, वो साढ़ू असन ल ले दिस, हमन ल का समझही वो। त कोन ल लेगबो दादा? त एक काम करो, विष्णु जी ल कहाव, चल न महाराज, शिव जी तपस्या टूट गे, अब हमर सेती गोठिया बतरा देबे। विष्णु जी कथे, ले भाई चलव, अब ले देखो, कोनो मत बोलहू, मैं बोलहूँ। अब तो ओकरे बर तो आप ला लेगत हन। चलो, विष्णु जी आगू में, सब देवता पाछू में, कैलाश पर्वत चले लग गे जम्मो झन। त गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। बोला, बता दे, बोल बम केहे ल कहाथे का? तरी धार मुड़ी ल मत गड़िया रहा दाई हो। ये ती, हाँ, गुनत भागत रथे कई झन गा। है नहीं, कहाँ, कहाँ आगे होते, है नहीं, कथा म ध्यान दो, आगे होते, सब ला छोड़ परपंच। इहाँ बे ते जगह के महत्व हे, मन ह नी अउ अंते, हाँ, चल दी त फेर का मतलब आहे? वो एक पैसा पुण्य नहीं मिले। मन ला भगवान के चरण में लगा दा, तब मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे प्रभु के चरण में। मन को लगाना प्यारे प्रभु के चरण में। संत चरण में, गुरु के चरण में। संत चरण में, गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में। हाँ, पुनाराम यदु 201 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। नागेंद्र कुमार ध्रुव, लक्ष्य कुमार ध्रुव, कामता प्रसाद ध्रुव के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। जम्मो देवता विष्णु जी सन में चले लगे कैलाश पर्वत। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, बोल, कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चलो, तहू मन बजाओ, स्कूल ले आए हो ते मन। अउ नोनी मन आए हे, ओ मन देखत हे। त गा, अउ उंकरो के लइक गाय लाग। भारत देश हमारा प्राणों से प्यारा। भारत देश हमारा प्राणों से प्यारा। गाव ना अभी 26 जनवरी अवइया, इला गा दू पहले नंबर आ जाओ। त भारत देश हमारा प्राणों से प्यारा। भारत देश हमारा प्राणों से प्यारा। इसी में गंगा, इसी में यमुना। इसी में गंगा, इसी में यमुना। इसी में सरयू की धारा, प्राणों से प्यारा। इसी में सरयू की धारा, प्राणों से प्यारा। भारत देश हमारा, प्राणों से प्यारा। भारत देश हमारा, प्राणों से प्यारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये कलाकारी मिलथे ते स्कूले से बनथे गा, संस्कार से। कविता बोले सीख, गाना गाय सीख, है नी? हमन कहाँ सीखे, उहचे ल सीखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन ला उसने गुरुजी मिले रहिस भाई, राष्ट्रपति से पुरस्कृत रहिस। हाँ, प्रातः स्मरणीय, हाँ, गजानंद देवांगन गुरुजी, हाँ, रामायण के बड़े जान प्रवक्ता ए, कवि ए, लेखक घलो हरे, अइसने हमन ला गुरुजी मिले रहिस, भगवान के दया होइस, ते आज ये देव प्रवक्ता बन गे। हाँ, संघरा प्रवचन करन, रामायण बोले, मैं कीर्तन बोलांव, वो कहाय, मोर चेला ए कहिके, मैं कहांव, मोर गुरु ए कहिके। अउ राष्ट्रपति से पुरस्कृत रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ऊंचे ल सीखे हन कलाकारी, ऊंचे पेटी बजाए ला, उहाँ गाना गाए ला। मिडिल स्कूल में मैं रहा, हाई स्कूल में एक झन छोकरी रहा, अइसे गाय आरती ला, दुर्गा आरती ला, ते फांस असन गला, अउ ओकरे सन मोर कंपटीशन हो गे। हे नी, अब मोर मोटा गला, छोकरा के, अउ छोकरी के फर्स्ट नंबर मार दिही कहिके मैं पैतरा ल बदल देंव, छुरा के बजार रहा। हाँ, करेला, रमकलिया सब ला नान देंव अउ डुप्लीकेट गाना बना के नाच नुचा के पहला आ गेंव मैं। जा। ता गा, ता करेला रमकलिया, करेला रमकलिया। करेला रमकलिया, करेला रमकलिया। मैंने बरबट्टी लिया, मैंने बरबट्टी लिया, करेला रमकलिया। उद्दे गाना, रमैया वाता वैया गाना बना देंव, करेला रमकलिया ला गाएंव, सब पब्लिक ऊपर फेंक देंव भांटा रमकलिया। अउ सब खुश हो गया, ये तो वहाँ साग भाजी वाला हे दही के। वो आरती गात रहिस ते गए हो गए, मैं पहला नंबर मार दे। वो आज ले कथे ते अब बड़ा एती तेती कर कुरा के आ जाता था। कइसे? अइसने चले, ऊंचे ले फेर सीखे हन। तब स्कूली शिक्षा, हाँ, स्वतंत्र शिक्षा हे। अब वो जीवन अउ नहीं मिले। कइसे? हाँ। अभी देखथे नी, हमर साथ में पढ़े ते मन कथे, "ते कइसे रहे अउ कइसे हो गे?" कथे, "त ये बना हे।" कइसे रहेन तेला वो समय रहिसे, अभी के अलग समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। भगवान भोलेनाथ के दरबार चले लगे विष्णु जी। देखिस विष्णु जी ल, तब खड़े हो गे शिव जी, "आओ, आओ महाराज, आओ, कइसे आगमन होत हे?" तब कहे लग गे, "महाराज, लइका मन के इच्छा हे गा।" कइसे? "ददा के बिहाव देखबो कहत हे," किहिस ओ। "लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो।" उटपुटांग गोठ हे ना। नारायण बात करे में बड़ा चतुर भगवान विष्णु जी। "लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो," कहे। बीच में जात हे का वो? हाँ, ले जा, उधार लउ करबे, उतारू उधार ल कर। वो बिचारी मन के नहीं दिखत हे। हे नहीं, फोटो उनकरो आना चाहिए, कम से कम घर दुआर ला छोड़ के आए बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ये बहुत पनोसक गी। तुंहर अंतागढ़ में गे रहिस, तेकर पेट ह तने रहिस अइसे। त गा वो बंगाली नहीं होय, त गा के महीना होथे बाबू कहे के लगे। हाँ, अभी अमा मन सन गरम पानी चलिस नहीं, सब ओसकथे। फेर ये पर साल अउ अब देखबे, कम ससक जाय रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण कथे, नारायण कहे लग गे, "का बात हे?" हाँ, लइका मन के इच्छा हे गा, ददा के बिहाव देखबो कहत हे। उटपुटांग गोठ हे ना। कथे अपन दई ददा के बिहाव देखथे। अब विष्णु जी का कहत, लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। विष्णु जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता।" त गा, दुनिया के देवता। एला बजान ढोलक ला फोर दिही हो। ताली ल त बजाय करव। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करे गा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ओ ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी कथे, "तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आँखी उघराथन, हमर कर कहाँ फूटी कौड़ी नहीं हे, हम कहाँ बर बिहाव करबो?" अइसे किहिस नहीं, तब कहे लग गे शिव जी, देवता मन कथे, "बाबा, ये बिहाव नहीं करही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही त हमन ल दुचरही, कइसे करबो?" तब तो देवता मन कथे, "एक काम करो, हमन दार चाउर करबो कहि कहाव, शादी खर्चा ल हमन उठाबो न कि। जम्मो देवता कथे, भोलेनाथ, हमन शादी खर्चा ल उठाबो ददा, ते सोझे दूल्हा बनबे नहीं बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शंकर जी कहे लग गे, अब शादी खर्चा ल उठाहू तो मोला का हे जी दूल्हा बने बर, हे नी? त कस जी मैं एके झन मउन ल बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत मोला वरदान मांगे रिहिसे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहे। अब मैं वरदान दे हंव, उही सती माता मैनक गर्भ से जनम ले। मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर में पार्वती के नाम से जनम ले हे। हाँ, सती माता। अउ जब ले होश संभाले हे ना महाराज, तोरे आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भोलेनाथ के उपासना धारण करे हे कोन ह? पार्वती मैया। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा, एला बने बजाव दाई हो, उही मोर बल हे। तुमन ताली बजाहू तब फेर कथा आनंद आही। कइसे? हाँ। भाई श्रोता जागरूक रही तब बनथे, अइसे तरीदार बइठबे त कइसे बने? हे नी, होश अउ जोश रहना चाहिए कथा में। का बोलत हे समझ, भजन कीर्तन ल बने करव, तब कथा में आनंद आथे। हाथ ऊपर सब ल टांगना हे, जे नी टांगही तेल भक ले देवल। जा इहाँ जगह नी पूरा सुतबे कहे। कइसे? हाथ ऊपर जोरदार। तब कान्हा my dear Mastana, Kanha माई, टांग न वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे कहि खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर सब ल ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया जब ले होश संभाले हे, तब ले शिव जी के आराधना करत हे, पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लग गे माता, हे नी, मुड़ कान ढांके पूजा करे ल जात हे मंदिर देवाल। शिव जी के जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चिरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी। अइसे मुड़ी ला डोलाव, सुकुरदुम हो जाथो, तुही मन तो लगाथव। दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे। पहला नंबर चंदन आप मन लगाथो, दाई मन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदा ला लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखहू, दीपनाक ले सरेरही, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। दगा, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न दे। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया जब ले होश संभाले हे, शंकर जी के आराधना करत हे। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी तपस्या हे वो, अउ काला खा के? बेल पान ला, बेल पान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्पण किए हुए बेल पान ला खा के उपासना करे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। नानमुन बात हे। हमन एक दिन उपास रथन ते व्यवस्था करवाथन। कइसे? केरा लानबे गा, काली हम उपास रबो। त उपास रब त केरा से का मतलब हे तोला? चाय मत बनाहू, दूध ला चाय मत बनाहू, हम पीबो। या उपास हे तेला दूध अउ केरा से का मतलब हे ददा? त छत्तीसगढ़ी में खा, हाँ, कथे, उपास धास हे काबर लागथस रे? त उपास ह समझ आथे, धास का हे कथों। वो तो धासे हे सरी सेव केरा। वो तो जीवन भर रहि जाबो हमन उसने। कइसे? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। लांघन ला उपास नइ कहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी सबो भोजन पा के आए हो। कइसे? भगवान के समीप में हो, हृदय में भगवान के वास हे, एकरे नाम तो उपास हे का? कइसे? लांघन ला उपास नइ कहय। अब आजकल बड़ विचित्र हे ददा, अई में हर साल नवरात्रि रथे, लिड़िंग लाड़ंग करत हे ते। 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे दुखई। का मतलब तोर उपास रहे से? अउ दुर्गा दाई ल बदनाम करत हे, 9-9 दिन उपास रहिस बहिनी। वो दुर्गा माता झलोक नइ देखिस कथे, त ओला झन खा कहाथे दुर्गा दाई ह। उपास कोन ला रहे के जे मोट डांट हे, उठे बइठे नइ सकत हा, ते 9 दिन ले झन खाए को कनी ससक जाबे। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते मन तप नइ तपत, लिड़िंग लाड़ंग हे ते मन। कइसे? मैं नइ कहत गा उपास मत रहव कहिके, रहे के, लेकिन रहत ह तब फायदा होता तोर भाई, हे नी? वो दुर्गा दाई जगत के माता हे। एक ठन बात बतात हंव आप मन ला, सबके गोद में बालक हे अउ लइका बिना खाए सूत जाथे, त तुमन खाथो? कोन हे हव कथे ते? तुहीच ला भाई झपा हे का? अब भाई लइका बिन सूत गे हे, अउ महतारी कइसे भोजन पाही? कइसे? नी खाए, वो 17 घांव गोठियाही, माता हमर लइका नी खाए या, अउ दार भात ला दे हम राखे रबो। लइका उठही तहन खवाबो। देख, ममता मई माता, अउ कई झन मन भैंस मया खोथे। भैंस मया के, हाँ, सूत गे काय कथे, सुतन दे आ जा, हाल। ओकर सन मरत रबो, लान, हमन बोजबोन कही हो। त त गा, भैंस ह उते पर्रू जमने हे, अउ भैंस ला ढील दे, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आय। पर्रू मरे सरे देखे जाय। त ममता मई माता बनव भई, लइका ला कोनो तिरस्कार करके महतारी थोरे भोजन पाही। त 9 दिन ले दुर्गा दाई आ हे ते ह, वो तो जगत के माता ए, त गा, ऐ नी? माँ तोर ममता जग मा हे महान वो, हो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। हो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया शिव जी पूजा करत हे बेल पान ला अर्पण करके। कइसे? त ये बेल पान का ए ददा? जेमे शिव जी ला बड़ प्रिय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पूजा करबो ना त बेल पान के सुरता आथे। अरे एको ठन तो मिल जातिस। त ये बेल पत्र बने हे ते कहाँ से बने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार के बात हे, लक्ष्मी अउ नारायण दोनों झन बइठे हे अउ लक्ष्मी जी पूछे लगे, प्रभु, तोला सबले ज्यादा प्रिय कोन हे? कहे लगे, सबले ज्यादा प्रिय मोला संत मन हे, जेमन मोर भजन कीर्तन करथे। कइसे? मोर पूजा वो मन करथे अउ संत के पूजा मैं करथंव, ओकरो ले ज्यादा प्रिय। तब विष्णु जी कहे लगे, ये दुनिया में सबले ज्यादा प्रिय नहीं, मोला शिव जी हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बिना मैं अधूरा हूँ अउ मोर बिना वो अधूरा हे, एक दूसरे के संपूरक देवता। वो मोर पूजा करथे अउ मैं हा ओकर पूजा करथंव। तो सबले ज्यादा प्रिय मोला शिव जी हे। अई, त शिव जी पूजा करथव मने मन, हाँ, दिन अउ रात में ओकरे आराधना करथंव, अउ वो मोर आराधना करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई, त हमू पूजा कहीं करे नहीं अन दई, त एक काम कर, शिव जी के आराधना करव, अउ शिव जी पूजा करबे, त मन इच्छा बर प्राप्ति होथे। हाँ, लक्ष्मी अइसे किहिस त हम करबो महाराज, त रोज उपासना धारण करिस, कोन हा? लक्ष्मी माता। रोज सरोवर से 108 ठन नील कमल लाने अउ चढ़ाय भगवान, कमल के फूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 16 सम्मार पुर गे उपासना, हाँ, ओकर नित्य चलत हे पूजा। भाई, पूजा का हे, कतको दिन कर सकत हे नी, पूजा तो जीवन भर करे के का। लक्ष्मी रोज 108 ठन कमल फूल लाने अउ चढ़ाय। एक दिन शिव जी ओकर परीक्षा लीस गा, हे नी, 108 ठन, हाँ, फूल ल लान के मढ़ा हे अउ आराधना करत हे। ओतकी जुवार दू ठन कमल के फूल ल भगवान गायब कर दिस उहाँ ले, रहा तो कइसे करे? अब मंत्र अभिमंत्रित करे, हे नी, श्री शिवाय नमस्तुभ्यम, अइसे कहिके, साम सदा शिव कहिके अर्पण करत हे भगवान। हे नी, भगवान के अनेक नाम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये साम सदा शिव कथन नी, तेमन गुरु नी बना हे, तेला ओम नमः शिवाय कहे के अधिकार नहीं हे, भोरहा मत रहे ते। शिव पुराण में वर्णन हे, ओम नमः शिवाय कहाथस त बीज मंत्र हे शिव जी के। अउ जब तक ते गुरु नी बनाय हस, हे नी, चाहे कोई गुरु बनाव, जब तक गुरु नी बनाय हस, गुरुमुखी नी होय हस, तोला मंत्र गुरु जी नी दे हे, तब तक ओम नमः शिवाय कबे तेकर असरे नी होय। गुरु जी नी बनाय हे त जगत के गुरु हे शंकर जी। कइसे? देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। अउ ते गुरु जी नी बनाय हे त शिव जी के नाम जपबे ते सफल थोरे होही। एकरे सेती गुरु बनाय लागथे। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। शंकर असन घलोक बन जबे नहीं, तभो ले तोर गुरु बनाय लागही। शिव जी गुरु बनाइस, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, तीनों गुरु के महागुरु शंकर जी, अउ शंकर जी गुरु अंगिरा ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। चाहे कोई गुरु बनाव, चाहे कबीर ला गुरु मानव, कइसे? चाहे तुलसीदास ला गुरु मानव, चाहे शिव जी गुरु मान ले, चाहे कोई भी आथे तेकर करा, ते गुरुमुख होबे ना, वो सबो झन हा शिव जी के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ गुरु के, हाँ, ज्ञान के बात आत हे, उही तो गुरु हे गा। दत्तात्रेय महाराज हे ना, 24 गुरु बनाय, 24 गुरु। घुई कीरा ल गुरु माने, घुई कीरा। अच्छा, मरकरी जलथे तिकर उड़ा के आथे, नहीं तो कीचड़ में खुसर जही, उहाँ निकलही, अउ निकलथे नहीं, त उद्देव हा लक्स साबुन में नहाय के सही दिखथे वो। दत्तात्रेय देखिस, कथे, "वाह प्रभु, ते चिखला म बोजई होगे, हमन अइसे कीचड़ ल खूंद देबो त हमर शरीर में लटक जाही चिखला।" कइसे? रात दिन लाइफबॉय, वह सनलाइट, वह डेटॉल में नहात हन ते। तब ले चिखला ल खूंदबो त चटक जथे, न तो तेहा साबुन लगा, न कोई प्रकार के तेह प्रपंच करा, अउ इहाँ खुसरथस अउ निकलथस ते एको ठन चिखला नी लटके। ये कीचड़ में रहि के घलोक ते स्वच्छ हस, तहू गुरु च ददा। ए दत्तात्रेय हा वो घुई कीरा ल गुरु बनाइस। बाज ल गुरु बनाइस, मांस खवइया बाज। बाज मांस के लोथड़ा ल धर के जात रहय गा, उड़ात रहय आकाश में। अउ उड़ात रहय तेला दूसरा बाज मन देख डारिन। ओ अब्बड़ अकन बाज मन आइन, एकर ए झटकबो रे, चलो। ए मांस धर के जात एके झन थोरे खाही। हाँ, ओला झटके ल धरिन अउ नी छोड़िस नी, तो बाजे ल चाबे ल धरिन। ओ बाज कथे, "हे भगवान, ए मांस के सेती मोर प्राण चल दिही, तेकर ले छोड़ न एला," किहिस। वो मांस ल छोड़ दिस, अउ मांस ल छोड़िस ना, त जतका बाज रहय ओकर ऊपर टूटे रहय ते मन, वो मांस बर दौड़िन गा। समझ गे, गुरु कथे तहू गुरु चा। जे चीज में अपन अनहित हे वो चीज ल छोड़ दव। ये गुरु के संकेत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मांस ल धरे रहितिस वो बाज हे ना, त दूसरा ओकर साथी मन ओकर प्राण ले लेतिस। तेकर ले वो जे चीज में हमर प्राण आघात हे, तिही चीज ल छोड़ देन भई। ये त मोह ल छोड़ाव, अब मोह ल छोड़थे, हे नी, उही तो गुरु के प्रतीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे कोई गुरु बनाव, हाँ, जहाँ से ज्ञान के बात आत हे, तोर मन में जच गे, वो गुरु हे ददा, हे नी? अउ गुरु बनाबे, तभे ओम नमः शिवाय कह जल चढ़ाबे, तेला शिव जी प्राप्त करे। मैं अब्बड़ पूजा करथों बहिनी, धरता धरेन परता परे, वो तो एको ठन ह ठिकाना नहीं परत। आदमी कथे उसने, "वहाँ मैं अब्बड़ उपास रथों बाबा, गुरु बना हे दई?" "नी बना हे।" "हम नी बना हे, ती घाटा हे तो।" जब तक गुरुमुखी नी होबे, तो मंत्र नी दिही, तब तक मंत्र पढ़े के अधिकार हमला प्राप्त नी हो सके भई। वो मंत्र दे के अधिकार गुरु रहे, अउ गुरु मंत्र दिही, तभे तो पूजा करबे ते सफल होही। अउ जेमन गुरु नी बनाए हो, तेमन ओम नमः शिवाय के जल अर्पण नी करना, साम सदाशिव के नाम से अर्पण करे। शिव जी ओला स्वीकार करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया वहू हा नारद ल गुरु बना, नारद। हाँ, वही ओकर नामकरण करे हे, वो पार्वती गुरु कोन हे? नारद जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो उपासना करत हे शिव जी, तब सफल होही बाबा, बिना गुरु के सफल नहीं हो सके। ये चाहे कोई गुरु बनाओ, नाना पंथ जगत में निज निज रूप धरे। कई प्रकार के गुरु के रूप हे, वो गुरु हे गुरु च रे भई। हाँ, जगह जगह महानदी बोहात हे, त कई जगह पुलिया बंधा हे। हमला नदिया पार होए से मतलब, वो पुलिया से का मतलब हे हम? कइसे? तो रास्ता अनेक हे, लेकिन एके ठन में जही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कोई भी गुरु बनाओ, गुरु के सब एक रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता पूजा करत हे, अब पूजा करत रहय त दू ठन फूल ला शिव जी लुका दिस गा, गायब कर दिस। ये मंत्र पढ़ पढ़ के चढ़ात हे, एमे दू ठन फूल कहाँ हे दई? अब ये फूल बिना मोर पूजा अधूरा हे। मैं रोज 108 ठन कमल चढ़ात हंव, अब वो कइसे आज मैं मोर पूजा अधूरा हो जाही? अउ शिव जी के पूजा अधूरा छोड़ना उचित नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में पछतात हे, कइसे करंव कहिके मन में गलानी होइस नी, त ओला रोज कहय। हाँ, विष्णु जी का कहय, लक्ष्मी, तोर शरीर ह सरोवर के बरोबर, हे नी? अउ जो तोर स्तन हे, वो ह फूल कमल के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात ला सुरता करी, देखव, वो नारायण बोलत हे, कोनो सियान मन बोलथे ना, त जीवन में अब्बड़ काम आथे वो, ओला ध्यान दे करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये शरीर हे ना, ते समुद्र के बेटी अस। हे सागर के बेटी हस ते। अउ तोर शरीर ह, हाँ, सरोवर बरोबर हे, अउ स्तन हे जो तोर कमल फूल के बरोबर हे। अइसे कहिके बताइस, बताय रहा, उही ल सुरता करिस, कथे, "हे भगवान, दू ठन फूल ह कम हो गे हे। अब विष्णु जी मोला कहाय कि तोर शरीर सरोवर हे, अउ दो स्तन हे शरीर, वो कमल फूल के बरोबर हे, तब कइसे करंव?" त इही ल अर्पण कर देथंव शिव जी ला। उठाइस, हाँ, चाकू अउ अपन स्तन ल काट के शंकर जी में जइसे चढ़ात रहय, त स्तन बोले लग गे, "माँ, मोर सौभाग्य हे जे आपके अंश में कट के शिव जी के मस्तक में जात हे।" तब लक्ष्मी माता कोन हे? विष्णु जी। तब एला काट के चढ़ात हंव स्तन ल मोर ना, तब ते शिव जी के मस्तक ला पूजा कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा, अइसे कहि जइसे अर्पण करिस हे, अब दूसरा स्तन ल काटहूं कहिस नी, ततकी जुवार शिव जी प्रकट हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले बाबा देवों से निराला है। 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 हमने जाना, तुमने जाना। हमने जाना, तुमने जाना। हमने माना, तुमने माना। हमने माना, तुमने माना। क्या जाना, क्या माना, हो क्या जाना, क्या माना, भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी प्रकट हो गे। अब प्रकट होइस शिव जी त लक्ष्मी देख के प्रणाम करे लगे, "प्रणाम प्रभु।" कहे लगे, "लक्ष्मी जी, आप हा मोला तक, हाँ, मोर भक्ति करथव कि अपन शरीर के अंग ला काट के मोर ऊपर अभिषेक कर दव, हे नी?" कहे लगे, "प्रभु, दू ठन फूल ह कम हो गे रिहिस," कथे, "वो फूल ल मिही ह लुका रहेंव, आपके परीक्षा लेत रहेंव। जब तक ये शरीर समर्पण नहीं होही नी, तब तक कोई पूजा सफल नहीं होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरा मुझ में कुछ नहीं और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर। ये शरीर ह तोर महाराज, जब तक ये समर्पण भाव नहीं रही, तब तक कोई पूजा सफल नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, ये अंग ल काट के चढ़ाय हस न माता राम, ते विफल नहीं जाय। जा, आज ले जो ये हे नी अंग चढ़े हे, ते बेल पत्र होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल के वृक्ष होही। अब एकर जे पूजा करही ये वृक्ष के, त सौहत लक्ष्मी पूजा हे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ओला अर्पण करबे शिव जी में नहीं, त लक्ष्मी के शरीर के अंग वो, उहाँ अर्पण करबे त सकल दोष के नाश होथे। हाँ, शिव जी जल्दी प्रसन्न होथे ओमे। ये काबर माता लक्ष्मी निवेदन करत हे तोर से, हे नी? ये बेल पत्र के महत्व हे। ये, अउ जे कुमकुम लगा के अउ चढ़ा दिही, बेल के तीनों पान में कुमकुम लगा के चढ़ा दिही नी, हाँ, त फेर लक्ष्मी प्रसन्न हे दादा, शिव जी प्रसन्न हे। ये, ओकरे सेती शिव पुराण होथे, बेल पान चढ़ाव, अउ बेल पान ला देथे नी, हाँ, त ओला बिल्कुल लेके अपन अन्न भंडार में राखव। हाँ, ओला अइसे सुखाय बर नी, अन्न भंडार में राख दो, काबर सौहत लक्ष्मी के स्वरूप आय। एकरे सेती जाने बूझे सज्जन मन बेल के वृक्ष हे नी, त वहू में लक्ष्मी के नाम से दिया जला देथे, काबर लक्ष्मी के अंश से ही वो बेल के वृक्ष उत्पन्न होय। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। अउ समी अउ मदार के बारे में काली बताबो। समी पान चघथे, मदार, ये मन का ए अउ कइसे चघथे शिव जी में, ओकर बारे में काली। ई डहर बताबो त ये कथा रुक जाही। चलत हे ते? हाँ। तो कल समी अउ मदार, एकर बारे में कथा बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेल पान समझ आइस ना, का चीज हे? लक्ष्मी माता के अंग। हाँ। जोन माता मन के, हे नी, बालक आ गे अउ दूध भी नहीं आथे ना, त बेल पान में, हाँ, दीपक जलाव, हाँ, बेल पान के, हाँ, ओकर जड़ी, हाँ, उही ला ग्रहण करना हे नियम से। अउ नियम से ग्रहण करबे नहीं, त तोर स्तन में दूध आ जाही, ये पावर। काबर माता के शरीर से बने हे वो। अब ओकर हमन जगह-जगह बइगा खोजत रथन गा। नानमुन बात हरे। कइसे? अब वेद पुराण ही सबले बड़े गुरु हे बा। अब एमे लिखे हे ते, हाँ, मिथ्या नहीं होय, झूठ नहीं होय। एकरे उपाय ल करथे साधु संत मन सब। सत्य नियम से काम ल करबे त काम पूरा हो जाही। ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बेल पान ह लक्ष्मी के श्री अंश, लक्ष्मी जी के अंश। हाँ, एकरे सेती शिव जी प्रसन्न हे। मोर अभिषेक कर दिस, ओहा अपन शरीर से अभिषेक करे। अइसे तो बेल पान ह लक्ष्मी जी के शरीर से बने हे, एकरे सेती बेल पान के महत्व हे। शिव जी में अभिषेक करथे। ये तुलसी शिव जी में नी चढ़े कथे, तुलसी चघथे, शिव पुराण में बरनन, वहू ल काली बताबो। हम बद्रीनाथ गेन नी, त बद्रीनाथ में तुलसी के हार पहिराएन शिव जी ला। मैं पूछे हंव बद्रीनाथ में, शिव जी में तुलसी नी चढ़े कथे, कौन बोलता है? शिव पुराण में लिखा है, हम खोल के दिखा देंगे कि। हम महूं देखे हंव भई खोल के, ते सही में शिव जी के पूजा में, हाँ, तुलसी चघथे, हाँ, तुलसी वरदान तो शंकरे जी दे हे का? कइसे? ते गंडकी नदी होबे, अउ में सालिक भगवान ह पत्थर के रूप में रही। कइसे? तुलसी वृक्ष बन जाही, ते जड़ हो जा, वो पत्थर हो जाही, अउ जोन तोर दर्शन करही नी, तेकर सकल मनोकामना पूर्ण होही। पहिले देवता तुलसी महारानी अउ सालिक भगवान। मैं पहिली आरती करवाथंव, तेकर महत्व हे, तब तुलसी महारानी के शुरू में आरती करवाथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव पुराण शुरू होय पहिली तुलसी महारानी के आरती करवाथन, तेकर रहस्य अब बताबो ओला कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले हिंदू मन के सबले बड़े देवी हे। हाँ, तुलसी अउ सालिक भगवान, एकर कर आराधना करे तो जमो देवी देवता ल प्रणाम स्वीकार हे। दूसरा गौ माता, गौ माता शरीर में सबो देवी देवता के वास, ओकर प्रणाम करबे, सब देवी देवता के आशीर्वाद मिल गे। तीसरा देवता शंकर जी, शिव जी करा शिवालय में सब देवी देवता के नाम से पूजा कर दे, वो सब देवता ल स्वीकार हो जाथे, तब बड़े देवता बने, फोकट में नी बने दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बेल पान अर्पण करत हे, अर्पण किए हुए बेल पान ल खा के उपासना रही पार्वती मैया कतका दिन ले? 88,000 वर्ष ले। एको कनी हे वो, हमन एक दिन उपास रहे नी सकन। एक दिन रबे त वहाँ माड़ी माड़ी ठेंसाय ल धरथे। कइसे रेंगथस? मोला धक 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 लागत दीदी। काबर उपास हस त धक धकात हस त? कइसे? भूखे भजन न होय गोपाल। वो नी कहत भगवान मोर सेती लांघर रह कहे। भोजन पा ले तब पूजा कर। मन ह चंगा त कठौती म गंगा। ये दे, शरीरे साथ नी देथे त कहाँ के उपासना तोर सफल होय। लेकिन पार्वती मैया 88,000 वर्ष ले वो बेल पान ल खा के उपासना रहे हे गा। ये दे, सतयुग में आदमी के उमर कतका रहिसे? 1 लाख बरस। 1 लाख साल ले जिए आदमी, जियत जियत असकटा जथे ते। 1 लाख उमर एको कनी हे? कइसे? 1 लाख साल। मनु अउ शतरूपा मन हाड़ा के लगत ले तपस्या कर रही। भगवान कथे, "जादा नी जियान जी, वो तो मांस के गलत ले तपस्या करथे आदमी।" त त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उमर ह 10,000 बरस रहिस। वहू अला लला वाला आगे ददा रावण ह। भगवान कथे, "जादा नी जियान।" कइसे? वो त अला लला कथे भइया। हे नी? त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त कृष्ण जी आगे। 10,000 में एक सुन कम कर दिन, 1,000 बरस। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे, एक सुन कम कर दे, 10,000, द्वापर लग गे, 10,000 में एक सुन कम कर दे, 1,000। वहू महाभारत हो गे ददा। भगवान कन्हैया कथे, "जादा उमर नी राखन।" कइसे? वो तो मर्डर करत हे जी। भाई ल भाई मारत हे। लगा, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। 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 भारत होवत हावे गारत, जिहाँ देखो उहाँ महाभारत। भारत होवत हावे गारत, जिहाँ देखो उहाँ महाभारत। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत बुद्धि बन गे हे कसाई, सास अउ बहू में होवत हे लड़ाई। जिहां देखो उहां झगरा अउ गारी, एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। भाई ओ भाई, महाभारत तो हो गे, महाभारत कब के सिरा गे, लेकिन अभी महाभारत ह चलत हे। भाई ओ भाई कसाई बन गे हे, अतका ह मोर, ये डहर ला चाबे, तोला चाब दूहूं कथे। सगे भाई हे ना, देख, महाभारत अभी चालू हे नी, सास अउ बहू म झगरा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिहां देखबे तिहां झगरा अउ गारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सरस्वती माता से निवेदन करव, हमला सद्बुद्धि प्रदान करे, झगरा लड़ई मत फंसन महाराज। भगवान कन्हैया कथे, 1000 उमर ल घलोक नी राखन, काबर? वो तो भाई भाई मर्डर होत। तब कलजुग आगे ददा, अउ कलजुग अइसे तब 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। उमर घटत आत हे नी। देखव, सतजुग में 1 लाख उमर। हाँ, ले बइठव, ले बइठो, बइठो। तुहीच मन ल देखत हे सब, इधर मोर कथा बिगड़ जात हे। दाई मन आत हे, त पूजा करइया मन आत हे, त आत हे, ओ मन ल देखथे। उहाँ के जात ले देखही, त इहाँ का आत हे। वो बइठी त देखइया के जीव जुड़ाथे। अउ खड़े रही नी, त उच ल देखत रही, तइसे लागथे। अब भाई, अब बहू बेटी हे, कथा श्रवण करे ला आथे, हे नी? इहाँ के होही, नी त आन गाँव के होही। ते आहे, तइसने वहू आहे। बड़ विचित्र हे आदमी के नजर हे, कोन जनी कहाँ कहाँ चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।